एक गिलास, बस एक गिलास, मैं दू गिलास निकाल देथंव। त तैं जादा पानी पियत होबे ना। पानी पियंव चाहे झन पियंव, दू गिलास निश्चित हे। तोर पेट ए धन कुआं ए रे, सारा अपने आप पानी ओगर जथे का? उठ रे, उठ, चल स्कूल जाबे। मैं नइ जावंव वो स्कूल, मोला खिक लागथे। अरे उठ ना रे, चल जल्दी तैयार हो, बेरा होथे। स्कूल नइ जावंव, मोला स्कूल जाए म मजा नइ आवे। उठ रे बेटा, अइसना नइ कहे रे। अतेक अतेक कन पइसा दे के तोला पढ़ावत हन, अउ एती तेह नइ जावंव किथस। स्कूल ले भइगे मोर नाम ला कटवा दे गा, अब ले मैं नइ जावंव स्कूल। नहीं बेटा, अइसना नइ कहे रे। पढ़बे लिखबे त तो सोचे समझे के क्षमता आही, तभे तो बड़े होके कुछु बनबे। बड़े होके अउ काय बनबे गा? आदमी पैदा होए हन त आदमीच बनबो, धन औरत लहुट जबो। चल बेटा, चल जल्दी, बेरा होथे। चल, मैं तोला छोड़ के आ जहां। नइ जावंव गा, मोला स्कूल जाए म मजा नइ आवे। लाना तो जी, तोर जगह चप्पल हे तेला। चल ना गा बाबू, कइसे करथस? साइकिल वाइकिल ला निकाल के रखे नइ हस। जब जानत हस स्कूल के मोर पहला दिन हे त तें ह अउ लेट कर डरे। टाइम म स्कूल नइ पहुंचहूं त जानत हस गुरुजी कतका गारी दिही मोला, अउ तें ह अभी ले साइकिल ला निकाले नइ हस। देख न दाई, ये बाबू ह लेट करत हे बहुत। मैं ह काय लेट करत हवं रे? मैं ह तो चल चल कहत रहें। चल चल भर तो कहत हस, साइकिल ला कहाँ निकाले हस? अउ दाई ह ओती चप्पल ला मंगात हे त ओती फट ले जाय जाय करत हे। चप्पल ला लान के देबे त तोर कतना घाटा होही तोला मालूम हे? काय घाटा होही? देख, तेंह चप्पल लानबे, तहाँ मोर पीठ अउ चप्पल टकराही, चप्पल ह टूट जाही। त नया चप्पल लेबे तेकर खर्चा, मोर पीठ ह फूल जाही, त दवाई मांदी लागही तेकर खर्चा, अउ बनेच लाग दिस, त सूजी लगवाए बर लागही तेकर खर्चा। देख कतका कन खर्चा हे। पइसा के तोला अतके कन चिंता हे? त दाई, ए घर म पइसा के बारे म मी भर सोचथंव, बाबू के का लगे हे? सुबह शाम अपन नौकरी करथे, ए का जानही पइसा के कीमत ला? हैं? ओह कइसे नइ जानही पइसा के कीमत ला? हाँ, त अतके कन ओला पइसा के चिंता रहितिस त चप्पल ला लाने लाने थोड़ी करतिस, जबकि जानत हे चप्पल के लाने म कतका कन खर्चा होही ते। त आज सब्बो लइका मन के हमर स्कूल म स्वागत हे। स्कूल के आज पहला दिन रे गुड्डू हो, त कोन कोन लइका मन नया भर्ती होए हव, अपन अपन नाम लिखवावा रे। एकर नाम चिरपोटी कुमार हे गुरुजी। नहीं रे, तोला पूछे हंव, ओकर मुंह नइ हे। हवय गुरुजी, लेकिन ओमा ले आवाज नइ निकले ना। काबर आवाज नइ निकलही? ए बिचारा ह बोले नइ सके। अउ कोन कोन नया भर्ती हो हे? ए दे टूरा के नाम न गुरुजी, फेंकूलाल हे। फेर तैं बता रे चकरी। त बताहां तब जानबे तेंह गुरुजी। त ओला बतान दे ना, उहू ह कोंदा हे का? एह कोंदा नइ हे गुरुजी, लेकिन एह लजकुरहा हे, अब्बड़ लजाथे। ओह लजकुरहा हे अउ तैं ह अब्बड़ लपरहा हस। ए पति जेकर नाम हे तिच बताही, तैं झन बताबे रे चकरी, नहीं त तोला मुर्गा बना के पोल्ट्री फार्म म बेच दहां। मोर नाम कांता प्रसाद हे गुरुजी। अच्छा, कांदा प्रसाद। कांदा प्रसाद नहीं गुरुजी, कांता प्रसाद। उही तो महूं कहत हंव रे, कांदा प्रसाद। अरे नहीं गुरुजी, तेंह मीठा कांदा, ढेस कांदा वाला कांदा कहत हस, अउ मैं ह कांता प्रसाद हरंव। हाँ, त कांदाच प्रसाद तो लिखत हंव रे। अरे नहीं गुरुजी, कांता प्रसाद, कोकड़ा के क लिख, तेकर ले आ के मात्रा डाल, तहाँ अम के मात्रा डाल, तहाँ तलवार के त लिख, तहाँ। गुरुजी ल तलवार देखाथस रे, पहला दिन ए अतके कन तें चढ़ बढ़ गे हस। तलवार के त लिख भर कहत हँव गुरुजी। जानत नइ हस, स्कूल म छुरी, चाकू, तलवार ये सब रखना मना हे। अरे रखे नइ हे गुरुजी, लिख भर कहत हँव। आज तोर पहला दिन हे, तेकर सेतिर माफ करत हँव, नइ त तोला साफ कर देतेंव। ले ग ददा, तोर मन के जइसना लिखना हे लिख। एको हाथ मार मुरी देबे तें ह। एक तो आज स्कूल के मोर पहला दिन हे, बेइज्जती हो जही। मोरो नाव लिख दे गुरुजी। का नाव हे तोर रे? ढुलू लुलू। ए काय नाम हे रे ढुलू लुलू? ओ काय हे न गुरुजी, मोर नाव ला पंडित ह धरत रिहिसे त सीढ़िया ले गिर के ढुल गे, त गुस्सा गुस्सा मोर नाव ला ढुलू लुलू धर दिस। ले गुरुजी, भइगे, भारी टाइम होगे, चल तो मुतू उतू के छुट्टी दे भई। गदहा लेके रिसेस नइ कह सकत हस। हव, हव, ले ना समझ जा ना गा। फेर ई जगह हो जही त गड़बड़ हो जही। ले जल्दी दे। हाय रे, बने लागिस रे, हल्का होय त। अब्बड़ बेर के लागत रिहिसे। अउ गुरुजी जाय के नाम नइ लेत रहे। कै गिलास निकालेस बे? एक गिलास, बस एक गिलास। मैं दू गिलास निकाल देथंव। त तैं जादा पानी पियत होबे ना। पानी पिया चाहे झन पिया, दू गिलास निश्चित हे। तोर पेट ए धन कुआं ए रे, सारा अपने आप पानी ओगर जथे का? कोन कोन समोसा खाहा त पइसा देवा बे, मैं लेहे जात हंव। मोरो बर ले आबे, मोरो बर ले आबे, मोरो बर ले आबे भई रे, फेर पइसा काली दहां तोला। चुप बे, सारा कोई उधारी बाड़ी नइ चले इहां। नगद वाले डिस्को, उधार वाले खिसको। ले न त एक दिन अपन पइसा खवा देबे त का हो जही बे? मैं खुद ईमान से भई रे अपनेच पुरता भर धरे हंव। के पइसा देहे बर लागही? 15 रुपया दे। मोर करा तो 10 रुपया हे यार। अतका म समोसा भर मिलही भई, चना नइ मिले। 5 रुपया उधारी कर देबे न बे। सारा मोर बाप के होटल नो हे। तोरे बाप के होटल हरे बे, तोर बाप के नाम अउ होटल के नाम सेम हे, त होइस न तोर बाप के होटल। त तोर कहे के अनुसार अजय देवांगन के सब जायदाद ह दे टूरा अजय के हरे कहि दे। अबे सब ला छोड़ा बे, चला सबके सब घर भाग जथन। हाँ बेटा, गुरुजी काली पूछही त काय कहिबे? कहि देबो, हमर दई ददा मन घर बुलाइस त चल देहन कहिके। त पांचों के दई ददा मन एक्के सरी बुलाइसे, अइसे कही त? हाँ, त कहि देबो ना, एक साथ जगन्नाथ जाबो कहिके बुलाइसे। बेटा, तोर जगन्नाथ वाला झूठ धरा गे ना, त हमर दई ददा अनाथ हो जही। जानथस तो, एक गुरुजी ल गुस्सा आइस ना, त हाँ, कोकरो नी सुने।